नन्हू के संगीत शिक्षा प्रारंभ। अरे बाबा रे, बुआ गिफ्ट लेके आई बाबू के लिए, देखो। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, अभी कुछ गैप के बाद मैं ब्लॉग बनावत हूँ और अच्छा चीज दिखाने वाले हूँ। काबर छुटंकल मैं पिछले आधा घंटा से देखत हूँ कि वो कंटिन्यू पापा के म्यूजिक सुनत हे, तो चला आप मन ला भी दिखात हूँ। तो अभी ले संगीत के शिक्षा प्रारंभ हो गए हमर छुटका के। पापा, ये छुटका कितना देर से संगीत सुनत हे? आधा घंटा से सुन रहा है। हाँ, आधा घंटा से सुनत संगवारी हो। जिया बेकरार है। पापा सुनावत हे। छाई बहार है। ना, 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 थोड़ा इंतजार है। जिया बेकरार है। बड़ा सुंदर तरीका ले सुनत हावे, त अच्छा लगत हे। नन्हू के संगीत शिक्षा प्रारंभ, है ना नन्हू? कि इतना छोटेपन से सीख जाही पापा हा? हाँ, अविरल को भी एकदम छोटा था तब से सुनाते थे, बहुत खुश हो गया यार। तो आज रो रहा था वो पूरा ना, पूरा आज अपना रोना बंद कर दिया ना बेटा। चलो और पापा, मोर ना छत्तीसगढ़ी में ब्लॉग आथे, हिंदी बोलत हे। हाँ, चलो सुनाबो। हाँ, तो ये अविरल भी आगे स्कूल ले। संगवारी मन ला हेलो बोल, हेलो बोल। नहीं, अभी अविरल भी सुनाही थोड़ा बहुत। चल संगवारी मन ला सुना ना। बारी। संगवारी हो, अविरल ला कहे हंव कि थोकन संगवारी मन ला गाना सुना दे करके, तो भाग गे बीचे, जस्ट स्कूल से आइसे, ओकर सेती ओला कुछ नहीं बोलत हंव। और अभी मैं पापा वाला सिखावत हे। तो अविरल के ना, जो है सरगम वगैरह अच्छा हो गए हे पहली से तो, और कंटिन्यू सीखत हे अविरल भी। और घर में पापा रियाज कराथे। और ये हमर छोटे से लाइब्रेरी, जेमा बहुत रिकिम रिकिम के आप मन ला पुस्तक पढ़े ले मिल जाही। और पापा किथे, यही हमर असली कमाई है। और हमेशा कुछ ना कुछ पुस्तक पढ़ते रहिथे, मैं भी पढ़ते रहिथंव, अच्छा लगथे संगवारी हो। देखो, अब पापा संगीत प्रेमी है, तो फिर बिल्कुल संगीत से ओला इतना ज्यादा लगाव है कि सुनते रहिथे। कभी एमा सुनथे, कभी टीवी में सुनथे, कभी वहाँ पास ओखर रेडियो हावे संगवारी हो, तो संगीत मतलब बजते ही रहिथे घर में। हम तो मर जाएंगे, हम तो लुट जाएंगे, ऐसी बातें किया ना करो। आज जाने की जिद ना करो, आज जाने की जिद ना करो। हम तो मर जाए, हम देखत हव ना संगवारी हो, लगातार काफी समय से सुनत हवय। इसी तोला पता है, पापा हा संगीत सुनावत हेवय। अभी तक तो सिर्फ गा के सुनात रहिस, आज हारमोनियम में सुनावत, त अउ सुनात हे। अरे एकदम, मतलब ना आधा घंटा से ज्यादा, मतलब अब 1 घंटा होती आवत हे तो लइका एक कनिक नहीं रोए, बने सुनत हे। पसंद है। हाँ। किट्टू भैया जैसे। हाँ, किट्टू भैया जैसे रही। अउ ना ए ब्लॉग में ना मैं किट्टू भैया के छोटे से क्लिप जो ओकर सर हा बनाए तेनो ल डाल दिहूँ, ताकि चले, है ना? हाँ। और अभी मोर सहेली आने वाले, पता है, मोर बेस्ट फ्रेंड आने वाले है, तो बिल्कुल ये भी रेडी हो गए है। और मैं तो भाई चलो संगवारी मन ला भी बता देता हूँ कि मोर स्वास्थ्य कुछ दिन से सही नहीं है संगवारी हो। तो मैं हावंव मम्मी के यहाँ, फिर से मोर टाइफाइड आ गे, फिर से मोला ड्रिप चढ़त हे, मतलब ये दूसरा टाइम हरे। और स्वास्थ्य ला लेके ना मैं एकदम ज़्यादा ही परेशान हूँ। कैसे? तो ए दरी मैं हा 10 दिन बर अपन मइके आए हूँ। तो अभी मइके में ही हंव संगवारी हो, तो ओकरे सेती ये ज़्यादा व्लॉग नहीं दे पावत हंव, लेकिन आज व्लॉग शूट करेंव, काबर कि बहुत अच्छा लगिस हे आप मन के साथ साझा करों ये संगीत वाला। संगीत से ना संगवारी हो बहुत, संगीत ला मेडिसिन कहिथे, पता है कि नहीं? तो संगीत औषधि के काम करथे, कभी भी स्ट्रेस नहीं लावन देवय, तो बहुत सारा एकर बेनिफिट है और हमन तो संगीत के दुनिया में जुड़े हुए हैं। रोना बंद हो गया था ना बेटा, अभी भैया सुनाएगा, वो भी सुन पाएगा। राग भैरव, लक्षण गीत, ताल त्रिताल, मध्य लय। नन्नू के साथ बहुत सारा रील्स बनाए के बाद अभी हमन खेलत हन, है ना बेटा? हमन खेलत हन, हमन खेलत हन का? हाँ? हाँ? रितु बुआ के इंतजार करत करत खेलत हन का बेटा? नन्नू, नन्नू, आता, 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 आता। आता, आता, आता। लइका मन में सही में संगवारी हो बहुत से बदलाव होथे, जैसे जैसे ओमन बाढ़त जाथे। तो अभी नन्नू ह थोड़ा थोड़ा खेलना सीख गे हेवय, है ना नन्नू? अब ज़्यादा सोए नहीं खेलथे। हाँ, गुड बॉय है क्या नन्नू? आता, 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 हमर नानचुन लइका, आता, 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 आता। हाँ, क्या देख लिया? हाँ, हाँ, हाँ। भैया तो लेकिन गाना नहीं सुना रहा है, हैं? वो तो संगीत सुनता है बेटा। सुला रहा है, आजा, आजा। ये क्या सिखा रहा है? आजा, आजा। ये देख, एकर मम्मी लगथे कि मैं एकर फोटो खींचत हूँ, लेकिन मैं तो वीडियो में ले लेंव। मैं तोला व्लॉग में ले लेंव। हाँ। क्या हो गया भाई, तू क्या देख रहा है? लाइट देख रहा है? चल, फोटो खिंचवाबो, हम तो रील्स बनाए हन। चल। जैसे कि मैं बता रहे हूँ, मोर सहेली आने वाले, वो आ गे भाई, मैं व्लॉग शूट नहीं करूँ। चलो, आप मतलब मिलवात हूँ। अरे बाबले, बुआ की गोदी। देखो, चाचू आए, बुआ आई। कोई बात नहीं करेगा इससे तो और रोएगा वो, कोई साथ में रहे तो फिर चुप रहे। अभी इतना देर तक खेला है। सोया है। अरे बाबा रे, बुआ गिफ्ट लेके आई बाबू के लिए, देखो। संगवारी हो, मोर सहेली अभी घर जाथे, लेकिन बहुत जल्दी आही मिले बर। कैसे? हाँ, जल्दी आएंगे। हाँ, और हमन है ना स्कूल टाइम के सहेली हरन संगवारी हो, और लइका ला छोड़ के आए हे, तेकर सेती जल्दी जात हेबे। और ये पुच्चूस भी मिले ला आए रहिस हे। संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, मोर बचपन के सहेली आए रहिस हे, अभी सहेला भी आ गे हे, मोर भाई है। ओती बर बुआ बैठे हेबे, बुआ, और एती बर ओकर बेटी बैठे हेबे। और हमन हा बचपन के संगवारी हन ना भाई। अतका घूमे न, अतका घूमे हन ना, पुराना दिन ला सुरता करबो तो फिर झन पूछ। और अभी हमन दोनों झन दुश्मन बन चुके हैं। भाई बहनी वाले लड़ाई। अच्छा दुश्मन। सुन। कैसे दुश्मनी निभाते हैं देखना है भाई बहन लोग हम लोग, हैं। ये देखो अपन नानचुन बाबू ला पाए हेबे अभी। देख रहा है बड़े पापा को? बड़े दादा। बड़े दादा, ये हरे बड़े दादा, और मैं हाँ बुआ दाई। काय बोलते हैं? बुआ दाई, फूफू दाई, फूफू दाई। हाँ, किट्टू के पापा इसमें किथे है, अपने दाई के पास जाएगा कि फूफू दाई के पास? ठीक है। तो एती मोरो फूफू दाई बैठे हैं अभी। बाथरूम में बैठ के नहवा देत हूँ। संगवारी हो, हमन दोनों झन भाई बहन मन आ गे रहेन, घर देखत रहेन। जैसे कि आप मन जानते हो, घर बनत मम्मी पापा के, उही ला देखे बर अउ छत में आ हन। कैसे भाई? बने, बने, बढ़िया, कैसना बनत हे? मस्त, एक नंबर। अउ छत ले अच्छा व्यू दिखत हे, बस संगवारी मन ला भी दिखा देथंव। अच्छा दिखत संगवारी हो, बस दिखात हंव। ये हरे छत से व्यू और नीचे काम चलते हे, पलस्तर के काम चलत हे। पलस्तर तो किथे ना भाई ला। वो आजू बाजू घर बनत हे। आओ, ये देखो पड़ोसी, नवा पड़ोसी आही हे एती बर अभी। अउ ये मन सबो जुन्ना पड़ोसी मन के घर। अरे करिया आवत हे मेर ले। तो चलो अब हमन ह नीचे जाथन। तो संगवारी हो, दिन भर आज मिले उले बर आए रहिस सब झन, त अच्छा लगिस हेबे। और अब काफ़ी थकान भी लगत हेबे। तो ये व्लॉग ला बस अतके धुरिया रखूँ संगवारी हो। अउ आपो मन गुड विश करव कि मोर तबीयत जो है बहुत जल्दी ठीक हो जाए, काबर कि मैं बहुत ज़्यादा परेशान हूँ। और मैं ही नहीं, अभी जितना तरफ अभी जहाँ भी फ़ोन करबे वहाँ भी पता चलथे कि कोनो ना कोनो परिवार के सदस्य के तबीयत खराबे हे। तो अभी मौसम के वजह से कि का नहीं मालूम, लेकिन काफ़ी ज़्यादा ही सब झन के तबीयत खराब होवत हेबे। तो अपनो स्वास्थ्य कोति थोड़ा ध्यान देवा संगवारी हो। अउ मैं तो अपन स्वास्थ्य ला ध्यान नहीं दे पाएंव, तेकर सेती अभी मइके आए हवं, काबर कि अभी मोला डॉक्टर हा हॉस्पिटल में एडमिट होल के रिहिस हे, लेकिन मैं जो है घर में ही एडमिट हूँ, घर पे ही ड्रिप चढ़वात हूँ संगवारी हो। और उम्मीद करत हूँ कि बहुत जल्दी ठीक होवंव और काफ़ी परेशान भी चलत हूँ कि तबीयत जो है वह काबर नहीं संभलत हे करके। तो फिर बस यही मोर अभी दिनचर्या चलत, अभी यही हूँ। तो फिर चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।